ना, तोरे लाली के लुगरा गजब खुले ना। देख कैसे है राहुल। का? आए। चल, ओती जा, ओती जा, चल। वो आगू घुमाबे। ओती जा, का? तम अभी नहीं नहाना, ओती जा, चल। गुड मॉर्निंग, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है आप मन के यो रुद्रा ब्लॉग्स में। संगवारी हो, अभी सूत के उठत हों, देख सकत हो, तो मुंह अभी धोए हों, पोछाए घलो नहीं है। सुबह के बजत हे अभी 7, आज जल्दी उठ गया ना पूरी? हाँ। है? हाँ। संगवारी हो, स्वागत है आप मन के यो रुद्रा ब्लॉग्स में। माफी चाहत हूँ संगवारी हो, बहुत लेट से आप मन बर ब्लॉग डालत हूँ, ओकर बर, काबर कि गर्मी के देखे मोरो गर्मी निकल गे ना पूरी। संगवारी हो, तो अभी सूत के उठे हूँ मैं हा, अउ एकदम सूत के उठे हूँ, पता चलिस कि माँ पापा मन गाँव जावत हेबे, त मोला कहत रहिस हे चल अइसे कहिके, लेकिन मैं नहीं जात हूँ, काबर कि ये दे दू झन लइका संगवारी मन आए हबे। ये दे केसर, का नाम है? ईशान। काबर आहस? घूमे ला। घूमे ला? हाँ। काबर घूमे आहस? तो घूमे नहीं आए? घूमे नहीं आए? तो संगवारी हो, मन मोर मामा के लइका हरे, मन हा हमर गांव घूमे आए हे, मतलब मोर घर आए हे घूमे बर। ए मन जाए नहीं, मन इतना परेशान करथे ना, हालत खराब कर देथे। ये तो सबसे ज्यादा दे टुरिया। कैसे? हाँ। हो कथस? मारहूँ नहीं तोला। तो संगवारी हो, आज माँ पापा मन गाँव जावत हेबे, अउ हमन हा, मैं अउ हमर यहाँ सिस्टर अउ एमन नान बुटी टुरी मन हा रही आज। एमन हा आज एकर मन से खाना वाना बनाना है आज। तुमन बनाहू खाना, ठीक है आज? है? हाँ। बनाहू आज। तो संगवारी हो, माँ पापा गाँव जावत हे, चलो। तैयार वैयार हो बैठ गए सुबह सुबह ले दे, चाय पानी नाश्ता चलत हवे। सुबह सुबह तैयार होके कहाँ जात हो? गाँव जात हन गा। अउ खाना वाना कौन बनाही यहाँ? तुमन बना। ऐ? मम्मी होते। हमन बनाबो। हाँ। एमन सुबह सुबह तैयार हो गए हवे, दे अभी बजत हवे 8 बजत हे, देख सकत हो आप मन कहाँ घड़ी है, ओ दे 8 बजत हवे। सुबह सुबह ले मन ह गाँव जावत हवे, अउ खाना वाना कुछ नहीं बना है, हमन ला बनाहूँ ऐसे भी। कथा पूजा में जात हन गा। कथा पूजा में जात हो? हाँ। चाय नाश्ता करके? का, अब्बल लंबा जाबो ना। ठीक, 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 ठीक। ए रोग ह मया मोला अब्बड़ सताथे रे, अब्बड़ सताथे रे। रोवत हे का? संगवारी हो तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ए भूरी एतिया। आई नहीं यहाँ। ए हरे भूरी, ये सुबह सुबह मोला इतना तंग करथे ना, उठे के बेरा उठा देथे, सुबह सुतन नहीं दे टुरी मोला। कैसे बोल ना? हाँ। ऐ? हाँ। संगवारी हो तो अभी का है, जरूरी है प्याज काटना, काबर कि हम ही मन हा आज घर में हबन, ए दे चारों झन, मैं, नोनी अउ भूरी टुरी मन हा, त हम ही मन हा खाना वाना बनाबो आज, अउ हम ही मन हा खाबो, माँ पापा नहीं है। अउ ए दे प्याज व्याज मैं काट रहे हूँ, अउ सब्जी वब्जी घलो बन गए पहली के। डबल प्याज ला काटत रहे वीडियो बनाए बर। नहीं जी, खाए बर भात सन। भात सन नहीं खाबो का? तो संगवारी हो, तो का है ना, माँ पापा मन जब नहीं रहे ना, तो सब्बो काम ला मोला करना पड़थे यार। मैं पूरा घर के भार ला मैं ही उठाता हूँ, लेकिन अभी ये मतलब काम करवाहूँ मैं। कैसे भूरी? नहीं करो मैं। ऐ? नहीं करो। काबर नहीं करस? मोला अच्छा नहीं लगे। का अच्छा नहीं लगे? ऐ? काम करबे कि नहीं करस? नहीं करो। ऐ? नहीं एती देख पहले। नहीं करो भाई, नहीं करो। काबर नहीं करस? ऐसने बा। का ऐसने बर? ऐसने। का ऐसने बर? कहीं ऐसने बर। ऐ? करे मन। चल, हे बोल, जय जोहार बोल संगवारी बोल। जय जोहार। जय बोल। अरे भाई, नहीं। यार, मैं नहीं, एती बोल, चल। जय जोहार बोल। जय जोहार संगवारी मन। ऐ? जय जोहार बोल। जय जोहार संगवारी। थूक घलो निकाल के टुरी के रे। संगवारी हो, तो चलो वीडियो में बने रहो, आज दिन भर में काय करथंव। अउ मोर ओरिया ये दे खड़े हे, देख सकत हो। तो संगवारी हो, अभी मैं नहाहूँ वहाहूँ मस्त, फिर खाना वाना खाहूँ, अउ हो सकथे तो थोड़ा सा रील्स वील्स बनाहूँ। बहुत दिन हो गए रील्स वील्स नहीं बनावत हंव, काबर कि मने नहीं करत रहिस यार रील्स वील्स बनाए के, तो आज मन करे हे मस्त अच्छा खासा, तो आज मैं मस्त रील्स वील्स बनाहूँ। ठीक संगवारी, तो वीडियो में बने रहो। चलो फिर नहाथन, ओकर बाद मिलथन आप मन से। यो। जोहार छत्तीसगढ़। अरे दादा रे, खतरनाक घाम हे। अउ अतका गर्मी में मन वीडियो बनाए जात हे, देखत हो हमर पुनू भाई, अजय भाई मन ह, अउ डॉन ह। अतका घाम में वीडियो बनाहूँ रे। हाँ भाई, जरूरी है यार, अब। भाई घलो अभी ना रील्स बनाए चालू कर रहे हे। फुल बनाथे भाई के आईडी है यो कुनकुन 05। भाई जल्दी फॉलो करो, मोरे साथ रहथे भाई ह। मैं नहीं जाऊँ भाई, ठीक है, तुमन जाओ। अरे मैं अभी पोहा वोहा बनाबो ना हमन घर में मस्त से। तैं सुन ना, त मैं आत हंव, महूँ खाहूँ भाई, ठीक है? हाँ, हाँ। अरे तबियत थोड़ा डाउन हे गा, तो गर्मी में नहीं घूम सकों ना पुनू मैं, हाँ। हाँ, हाँ, ले चल। ठीक है? मैं तो संगवारी मन सन गोठ बात करत हंव, तुमन जाओ वीडियो वीडियो बनाओ, ठीक है? संगवारी हो, बहुत ज्यादा धूप है, मैं नहीं निकल सकंव, निकलहूँ तो करिया हो जाहूँ ऐसे। काबर अब्बड़ गोठियाथस तें रे? हैं? हाँ, चुप रही ना, चुप। काबर अब्बड़ गोठियाथस? हैं? नहीं गोठिया। बोलते क्या? हाँ, नहीं, नहीं, कम है। सॉरी बोल। हैं? चुप भाई, मैं पानी पी। गोठियाथस काबर अब्बड़? नहीं, गोठिया। अब्बड़ गोठियाथस तो बने लागथे तोला। हाँ। हैं? हाँ। भूरी नहीं। यो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हो बाबा जी की, किसे कहे। संगवारी हो तो ओतका बेर आए हूँ घर, तहन सूत गए मैं, मस्त नींद वींद पर के, कैसे ते अचानक से ब्लॉग शूट नहीं करे हो, तो कहीं करेच नहीं हो, तो काला देखा डर होता। अभी यदि उठे हो मस्त 5:30 होवत हे, अभी मस्त चाय वाय बनाए हवन एदे। चाय वाय बनाए हन, टोस्ट वोस्ट खाबो एदे दबा के। अउ काय करबो? टोस्ट खाबो, ओकर बाद फेर काय करबो? मतलब देखो, रात कनक फिर खाना खाबो, सुतबो, अतकी ताय तो ब्लॉग हे। अउ काय कर डरबे? काय रे? नहीं पियस? तो मत पीना तो। ए नहीं पियो कहाथे, ए? काय? देव रहा पट में। ए? ए भूरी हरे है, कर ध्यान मत दो, चलो हमन चाय वाय पीबो भैया, इधर टोस्ट के साथ खाएंगे मस्त। ए, के साथ खाबे नहीं खा? नहीं खाता हूँ। खाई, खाई। ते ह ना, एला ना बिगाड़ मत। वो रात के खाने दे। एला खा के नहीं देन। तो संगवारी चलो वीडियो में बने रहो, मैं एडिटिंग करूँ यार वीडियो ला रात के, सीधा आप मतलब मिलता हूँ। यो रुद्रा ब्लॉग। यो रुद्रा ब्लॉग्स संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अलवा जलवा बनाए हे संगवारी हो ये ब्लॉग ले, एकदम अलवा जलवा। एकर नाम से बनाहूँ कि बहुत दिन हो गए से कि ब्लॉग नहीं बनाए रहे हूँ, आप मन ह मोर ब्लॉग देखत नहीं रहे हो, तो मैं सोचे हूँ इंतजार करत होही, ऐसे कहिके सोचे हों, नहीं जानो इंतजार करत रहो कि नहीं करत रहो, लेकिन मैं आप मन बर ब्लॉग ला दे हूँ अलवा जलवा। भाई उतना खास नहीं है, घर में हाबो तेला दिखाए हूँ, और गर्मी के नाम से कहीं जा नहीं सकत हूँ, और थोड़ा सा तबीयत भी थोड़ा सा डाउन हो जात है मोर, गर्मी है ना नहीं सहाय मोर से, ओकर सेती। तो ये दे अलवा जलवा बनाए हूँ, कैसे लगिस लाइक कमेंट शेयर जरूर करहू, और चैनल में अगर नवा हो तो सब्सक्राइब कर दो यार, काबर मया दुलार के बहुत जरूरत है। वैसे तो मया दुलार मोला खूब मिलथे आप मन से, बात नहीं है कि नहीं दो तुमन मया दुलार, फुल मया दुलार देथो आप मन, इतना मया दुलार देथो संगवारी हो, मैं का बताऊँ, मैं नहीं सोचे रहा अतका मया दुलार दो कहिके। बाकी ये ब्लॉग आप मन ला कैसे लगिस कमेंट में जरूर बताहू, अगर अच्छा लगिस होही तो शेयर कर दो फैमिली वाला मन कर, अपन मन के देख लिही गा, वहू मन जान डरही करिया टुरा के ब्लॉग आ गए कहिके, जेकर मन करा। तो संगवारी हो, मिलथन फिर नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए मोर वीडियो ला देखो और पुराना वीडियो मन ला भी देखो। दो चार दिन बाद और नया नया ब्लॉग डालूँ आप मन बर, अभी नहीं डालूँ, काबर मैं है ना डेली ब्लॉग का करूँ समझ नहीं आए। तो संगवारी हो, ज़्यादा कुछ नहीं बोलूँ, बोर हो जाहू तो मने का के गोठियाथे पूरा करिया है ऐसे कहिके कहात हूँ। तेकर ले अच्छा जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन फिर नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। यो रुद्रा ब्लॉग दोस्तों, मैं ब्लॉगर यो।